পটানোর আগে কত ঢং, পটানোর পরে বেরিয়ে আসে গিরগিটির রং। Oh, no, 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 no. মুখে ভালোবাসি সবাই বলে, বাস্তবে সবাই অভিনয় করে। সুখে থেকো তুমি, খারাপ না হয় আমি। তোমার গল্পটা শেষ, এইখানে আমার গল্পটা বেস্ট। अभी सोचा ना था ऐसे जमाने होगे, रोना भी पड़ेगा, आंसू छुपाने भी पड़ेंगे। जेंटलमैन हम बालक देसी हम मैंने पटाई तेरी छोरी कर ले। बिगड़ गए थे इश्क में थोड़ा बहुत, दिल टूटा तो दिल तोड़े बहुत। अकेले नहीं, पूरी दुनिया के सामने वारदाता हूँ। पूरी दुनिया के लिए मेरे फीलिंग्स मार सकता हूँ। तुम सिर्फ मेरे रहना, तुम्हें छुए बिना गुजर सकता हूँ। চ্যানেলে নতুন হলে একটা লাইক, একটা কমেন্ট এবং সাবস্ক্রাইব করবেন বন্ধুরা। তোমাদের সাপোর্ট ছাড়া আমি অসহায়।